त संगवारी हो, जय जोहार। अब तो 10वीं 12वीं के पेपर चालू हो गे का देवा, कोई कोई मस्त पढ़त होइहा अउ कोई पढ़बेच नइ करत होइहा। त संगवारी हो, पढ़ा लिखा मस्त, लेकिन पेपर के टेंशन मत लेवा। काबर मैं इसने कहत हंव, देखा, जेमन नौकरी करथे ना, ओमन डिग्री काम आथे, अउ जेमन नौकरी नइ करय, ओमन डिग्री काम नइ आय। त डिग्री काम नइ आय, त का काम आथे? ज्ञान काम आथे। अउ ज्ञान कहाँ से मिलही? पढ़िया लिखिया त। संगवारी, थोड़ा मोर बारे में बात कर लंव मैं। मैं 10वीं जब फर्स्ट डिवीजन से पास करेंव ना, तो आगे के पढ़ाई मैं हा बायो लेके पढ़ेंव। अउ जब 12वीं पेपर होइस ना, तो मैं पेपर नइ दिलाएंव, मैं कुछ कारणवश अंते चल देहेंव का देवा। तो अब मोर जीवन में डिग्री तो काम नइ आथे, लेकिन मोर जीवन में का काम आथे? ज्ञान काम आथे। तो ओसने संगवारी हो, जीवन में डिग्री काम तो नइ आय का देवा, लेकिन ज्ञान काम आथे, तो ज्ञान लेना बहुत जरूरी हे। अउ कई झन मन संगवारी हो, जब पेपर वेपर में रिजल्ट उजल्ट आथे का देवा, तो कई झन मन गलत कदम उठा लेथे, तो गलत कदम उठाना च नइ हे संगवारी हो। काबर जिंदगी बहुत लंबा हे, कब वइसे मोड़ ले लिही अउ जिंदगी आगे निकल जाही, पता नइ चलय। तो ओसने संगवारी हो, गलत कदम मत उठाहा का देवा, अउ पेपर दिलावा मस्त का देवा, पेपर के टेंशन मत लेवा। काबर जिंदगी म डिग्री तो काम नइ आय, लेकिन ज्ञान काम बहुत आथे। तो ठीक, जय जोहार।